आज गाड़ी ला मैं ह लेगहूँ ना। वाह, तीजा के रोटी मोला झारत हे, मैं भाठा कोती जाहूँ ना। मोर वाली सन मोला मोमोज खाना हे। वाह, ले खा। ये दाई। ये दाई, पेल दिस रे। अबे लेदरा, रुक, रुक, रुक। बाबू कर मैं पहले पूछ डारे हों ना। अबे मोर बिना पूछे आए रे। मैं रगड़ रगड़ के धोए हों ना। अबे महूँ ला उसने करे ल पड़ जाही बे। ब्रेक फेल रहिस तेला बनवाओं ना। अबे मोरो सिस्टम में ब्रेक नइ हे रे। अरे मोर वाली थोथना गुस्सा के मारे लाल हो जाही रे। अउ मोर पज्जी पिवरा हो जाही तबे। धोही का? उही। आयो रे माँ। ज्यादा मत तीर में रवि निकल जाही रे। चुपचाप रह रे, फदामा नहीं तो। भड्डू। ले दे के तोला इहाँ किडनैप करके लानत ले, मोर लेबर मन के लाशा निकल गे। अब बुला तोर वो बॉयफ्रेंड ला, 55,000 रुपया नगद अउ दू बोरी चिमटी धान ला धर के, तभे तोला ढीलबो। एकर थोरे बेरा, तोर दाई ह तोर नहा खोराय नहीं करे, सरहा बरिया सन बस साता। चुप। ए दाई। आय। सुन रे बघवा के भेष में बम्बिलवा, मोर बॉयफ्रेंड ला फिरौती मांगे बर किडनैप करे हो ना मोला? अरे वो तो खुद एक नंबर के भिखमंगा हरे। ओकर दिमाग कैसे हे जानथो? गोबर के चोता चोता, गोबर चोता। हर साल तुमन ह पारा म गणेश भगवान बिठारथो, अउ हकन हकन के चंदा घलो अइंठथो। अउ कथो, "ए साल एक नंबर धूमधाम से मनाबो।" तभो ले हर साल सुक्खा काबर पड़ जाथे? अरे सब बकवास हे। अरे हमर कोती ले जतना हो सके हमन व्यवस्था पानी करथन जी। जतना शक्ति ओतना भक्ति। जानथन जी, जतना शक्ति ओतना भक्ति। तभो ले अतना दुर्गति नहीं होना चाहिए। एला चिन्हथस जी? काय देखी असन तो लगत रे बाबू। ए तुंहर समिति के पाम्पलेट ए। अरे हव, हव, मिही ह तो छपवाए रहे हंव। जम्मो पारा ला ऐश्वर्या राय असन संभराबो, अउ 11 दिन ले भंडारा करवाबो, झांकी निकलवाबो, ऑर्केस्ट्रा मंगवाबो, डीजे डांस करवाबो, रोज परसाद म मोतीचूर के लाडू बांटबो, अउ पंडाल ला ताजमहल ले ऊपर बनाबो, एक्सेट्रा, एक्सेट्रा, बहुत सारे छपवाए रहे जी, सुरता हे मोला, हव, हव। त अइसन तो फुसका नहीं होथे जी। पारा ला ऐश्वर्या राय असन संभराबो कहत रहे हो, आज तो रानू मंडल ले ऊपर दिखत हे। जगह जगह कुकुर बिलई मन ह पहाड़ बना के चल देथे। परसाद म रोज मोतीचूर के लाडू बांटबो कहत रहे हो, अउ इहाँ तो खीरा इलायची दाना म निपटावत हो। पाछू बछर जौहर वाला झांकी निकालबो कहत रहे हो, अंडा रोल के ठेला म चिकमिकी लगा के ढुला दो पूरा तुमन ह। अउ ते अउ ददा तुमन ह वहाँ डीजे डांस के खर्चा में होम थिएटर ला चला के आरा पारा के लइका मन ला कुदवा दे। अउ वो तुंहर पंडाल ह साले ताजमहल कम छेरी कुरिया जादा लगत हे। का इही तुंहर मन के व्यवस्था पानी हे जी? गोठलू ला मत चाब, दांत झर जही। पारा में गणेश बइठारना कतना मुश्किल बूता हे जानथस? कुछ नहीं जानत ते ह। 10 रुपया चंदा मांगे बर पचासों परत ले जाए लागथे। ओतनो में खंग जथे त घर के चौर ला बेचे लाग जथे। नान चा लट्टू ल बारे बर बिजली खंभा ल डायरेक्ट वायर खींचबे त बदबदौहा साले मार खाना पड़ जथे। बिजली पानी के खर्चा, महाराज के खर्चा, परसाद के खर्चा, ओतनो में बाच गे त डेकोरेशन के खर्चा, पूरा हमर बजट गड़बड़ा जथे। ले दे के बोलबम वाला चिरहा तिरपाल ले हमर छानी ह छवाथे। अउ ओकर बाद महतारी ले लुगरा मांगे बर हमर मन के पोटा कांप जथे। पानी बादर जब गिरथे नहीं, त पंडाल के अंदर ह पूरा ढोलढोली माच जथे। पंडाल के ऊपर ले जब काकरो हेलीकॉप्टर बुलकथे, त हवा के मारे पंडाल ह उड़ाए परथे। तहन ओला बचाए बर भीतरी के बल्ली ल माई पीला चमगेदरी असन झूले लाग जथे। नहीं लागे जी, तभो ले। पार म बइठ के मछरी मत गिन, जेन ह डबरा म माड़ी भर चिखला म सटके रथे नहीं, उही जानथे। एक बार, बस एक बार ते हमर पारा म गणेश बइठार के देख, तोर सुपा डोल जाही। यही सब करने आए थे। नहीं। हम लोगों का मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो, पुलिस के पास भेजना, पुलिस के पास भेजो, मम्मी भी जानती है, इसकी पापा भी जानते हैं। शादी भी होने वाला है। अभी नंबर दो, कॉल करो। किसका नंबर दूं मैं? पापा का तो अपना। हेलो, तुरंत कॉल कर। हाँ भाई सुन ना, सामान लेके पहुंच और बंदे लोग को भी कॉल कर दे। अरे लड़के लोग घुस गए हैं, बंदे लोग को कॉल कर दे। बुलाना तो बुला। किसको बुलाना तो बुला। कॉल कर दे। मैं नंबर दे रहा हूँ, कॉल करो तुम लोग। तू बेबी पहले जा, तू बाहर निकल, मैं अकेला हूँ भाई लोग के साथ। हाँ, ये है गोल्लर के टूरे, सब लोग हुमेल देती है। रात सिरी धरे सो को उठा। तैं तो परदेसी मैं ना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवँव मन मिला के।